सानी बसंतपुर के मेला में एगो नया इतिहास रचल गईल। अभी तक कोनो मेला में ना भइल रहे जौन ए मेला में भइल। फटाफट तैयार वार होके चश्मा लगा के अपना फरारी पर सवार होके सानी बसंतपुर मेला पहुंच के अपन डिप्टी दिहल गईल। अपना जाने से मेला के पूरा एक चक्कर लगा के हमरा माध्यम से रउआ सबके मेला दिखा दिहल गईल। पैसा बचावल 20 रुपया में 4 आदमी के रील बनावल ई सब बिहार में संभव भइल। एजी जे भी लोग आई रहे मेला देखे ओकरा के बढ़िया से मान सम्मान दिहल गईल। बहुत मेला घूमले के अभी तक कहीं चाना मीठा पानी के व्यवस्था ना भइल। सानी बसंतपुर के मेला में चाना मीठा पानी के व्यवस्था भइल। चाना मीठा पानी पी खा के मेला के भरपूर एंजॉय भइल। टेंशन का लेता नहीं मर्दवा, चली देखावो तेन रुआ सबके जवना चीज के बेसब्री से इंतजार भइल। इतने लेना, अभी आगे देखी बहुत कुछ भइल।